रसोई करावणी कीकर री? हाँ, हाँ। अगर रसोई नी करावो तो इत्ता बरस जिमायोड़ा यूं ही जाता रही। अड़िया जाई है। इण वास्ते अपन रसोई तो कराणी पड़ी। करो भाई, होच विचार। तो वांरे एक छोटो बच्चो वो कहे, उणरो नाम हो समदर। हाँ, हाँ। समदर कहे, पिताजी, यां संतां रे वास्ते अगर चोरी भी कर लां तो आपां पाप रा भागी नी व्हांला। हाँ, माथो फट जा तो परवाह नहीं। तो कोई सेठ हा, वांरे जान दुकान रे मां बड़ गया। बड़ गया। तो सारो सामान वांरे हजे जितो रसोई रो ले लियो है। और वो आपरे पिताजी ने झेलायो बारी रे मां। सेंटर मूं। जित्ते हेठ जी आ गया, अने पकड़ लिया लारूं पग। टोंगड़ा। हाँ। अठीने तो पग पकड़ लिया वो सेठ। अरे। और अठीने साहू सैन जी हम आगो खेंच रिया है। वाह, धन। तो वो समदर कहे है, हाँ, के पिताजी, यूं रगड़ रगड़ मारे इण थळेचे रे माथे प्राण निकाल देवो। वाह। इणूं अच्छो तो है कि थे मारो माथो बाढ़ लो। बाढ़ लो थे। और संतां ने भोजन करा दीजो, मारी मोक्ष वे जाई। हो जाई, अठा ई नहीं पड़ा कि नहीं। हाँ, तो खट देणी रो छुरो काढ़ ने माथो बाढ़ और झोली में घाल ले गया। ले गया सा। और अठीने सेठ साहब उणने ज्यूं ही लाश ने मांय खेंची है। वाह। खेंचतो ही माथो नी तो सेठ साहब डर ने भाग गया, जान सीधा बादशाह कने जान रिपोर्ट दी है कि बापजी एड़ी एड़ी बात होगी, बिना माथे रा ने खईस बड़ गया मारे। कंस आई गयो है। हाँ, तो कह्यो ले जाने हूली चढ़ा दो। वाह। अठीने वो लेने रसोई गयो है। अरे। रसोई बनाई है ठाटूं और, वाह, कह्यो लो सा, अब आप संतां रसोई जीमो। पांच पकवान। तो कह्यो लो आ जाओ भाई थे ही। हाँ। तीनों ही मेंबर अठे आने जीमो। जीमो सा। तो बापजी तीनों कुण, म्हे तो म्हारे धणी लुगाई दो ही जणा हां। वाह। तो के नहीं, थारे एक लड़को है। वो राम जी रो है। हाँ, उणने लाओ। वाह। वो भी म्हारे हाथे भोजन करी। जय हो। तो के बापजी क्यों मने हमें यूं करो थे? हाँ। आप प्रसाद कर ली रहो। वाह। तो के नहीं, अगर तू उणने हेलो नी पाड़े, हाँ। तो मैं भोजन नी करां। वाह। तो अब वो सास नी बोले। हाँ। कि अगर मैं यां कह दूं मैं बच्चे ने थारे वास्ते मार दियो, वाह, तो संत नाराज वे जाई। हाँ, रसोई को करे नी। तो अर्जुन ने कहे, अर्जुन आओ भाई, 1 सेकंड आपां फिरने आओ थोड़ा। हाँ, बाजार में। हाँ, बाजार में जावे जठे वो बच्चो सूली चढ़ियोड़ो हो। घंटाघर में। हाँ, उठे जाने देखे तो वो प्रणाम कर रियो, सूली माथे चढ़ियोड़ो ही भगवान ने। संतों ने। अर्जुन के बापजी आ कांई बात है? हाँ। इण बच्चे रे माथो भी नहीं है और वो प्रणाम कर रियो है। संतों ने। तो के थाने अजे ध्यान नहीं है? कि नहीं सा। वाह। तो वे जका उठे लोग हा, पुलिसिया भाई, वांने कह्यो, अरे। कि आपरी बड़ी मेहरबानी होई, आ जकी आ मिट्टी आ म्हाने दे दो नी। हाँ। तो थे कांई करो महाराज? तो के म्हारे एक सिंह है, उणने चराय द्यां। वाह सा। और थारे आफत मिट जाई। हाँ, होळी चढ़ाऊं नी। तो के वाह, ले पधारो। वाह सा वाह। खट उण माथे कपड़ो ओढ़ा और लेने भगवान पाछा आया है। घरे। लाने कह्यो, ले भाई, इणो सर कठे, दे दे मने। हाँ, माथो दे भाई। साहू सैन जी देखियो, वन मत वो है, कोई कह जका वे है। हाँ, त्रिलोकी रा नाथ। हाँ, त्रिलोकी रा नाथ नी है, भेजियोड़ा कोई न कोई है, खुफिया। दूत। हाँ, ए सरकारी दूत है न, ए पकड़ मारी म्हाने। वाह सा वाह। तो कह्यो भाई, म्हाने सब ध्यान पड़ गई है और फलाण ठोड़ इणो माथो पड़ियो, लान दे दे मने। दे दे तू। मैं थारे ने जीवतो कर द्यां। वाह। तो लाने ज्यूं ही वो सर लगायो है, अरे। उण टाइम बच्चो हाथ जोड़ने खड़ो हुयो है। हाँ सा। तो संतां प्रसाद करियो और उण बच्चे भी करियो। वाह सा। और भगवान रो कीर्तन करता हुआ पाछा जा रिया है। तो अर्जुन कह रियो, बापजी, वो मोटोड़ो मिणियो तो इणो है। हाँ। इण लड़के रो, म्हारो नहीं है। वाह सा वाह। तो के मने है विश्वास भरोसो भारी, अलख उणायत पूरेला। हाँ, हाँ। पत राखी पहलाद बचायो तो वो ही सांवरियो इणने तारेला। वाह सा वाह। अब देखे रे भाई, वाकई में दूजो तो कोई चारो ही नहीं है। हाँ। जित्ता भक्तों रो काम हो सारो इण बता दियो है। बताई दियो सा। तो अब कांई करो, तो भगवान कांई विचार करे मन में। अरे। अरजी सुणी पुकार। यो। अलख अविनाशी। वाह सा वाह। अरे गोविंद मन में मतो रे कियो, अरजी रे सुणी रे अलख अविनाशी। हाँ, गोविंद मन में मतो रे कियो, लेकर लाश बेग ले भागा, जाय बाजारां सर जीत कियो, लेकर लाश बेग ले भागा, जाय बाजारां सर जीत कियो, हेन दास मती करो कळपना। इण सूरे धेना कुण बचियो, जलम मरण रा आज मारग। तो कहे। हाँ। भगवान मन में विचार करियो कि अबे इने जीवतो तो करणो ही पड़ेला। पड़ेला भाई। अरजी सुणी पुकार अलख अविनाशी। हाँ, हाँ। गोविंद मन में मतो कियो, लेकर लाश बेग ले भाग्या, तो जाय बजारां सरजीत कियो। कियो सा। देखियो, अठे अगर जीवतो करां, हाँ, देख तो देनदास हमार कईं केला के मने इतो दुख क्यों दियो? हाँ सा। इण वास्ते आपां ले जाने बाजार में जीवतो कर देवां, बच्चो घरे आ जाई ने आपे अपणे जाता रेवां। बैकुंठ। ज्यों ही भगवान उण बच्चे ने लेने भागण ढूका है। हाँ सा। उण टाइम में देनदास जी बतावे कि आंखियों आंधा हा। अरे। वाने तो दिखतो कोनी। अरे सा। वारी जकी पत्नी ही वा कह्यो, बापजी वो कुण हो आदमी? हाँ। 4 घंटा तो माथो लगायो। वाह। और हेवट उण बच्चे ने लेने भाग्यो है। नाई गयो वो तो। उण टाइम देनदास करे हैं। हाँ। हैं करता ही आंखियां खुल गई। चौनो यो पूरो। आंखियां खुलता ही देखियो और एक वाकई में ही हो तो दीनानाथ। वाह सा वाह। हाँ। तो देनदास कईं करे। हाँ सा। देना दौड़ जी बाजारों में गियो। जियो। अरे धिन धणी रे मेळो रे भयोई, देनो रे दौड़ बाजारों गियो। धिन धणी ने पहचान लियोई, धिन रे ध्यान ज्ञान कर देखियो। धिन धणी ने पहचान लियोई, है विश्वास भरोसो भारी। अलख उणायत पूरे जी, है विश्वास रे। बोल कृष्ण बलदेव की जय हो। तो कह रिया है। हाँ सा। देनो दौड़ बाजारां गयो, देने और धणी रे मेळो भयो। भयो। देने ध्यान ज्ञान कर देख्यो, यूं देने धणी ने पहचान लियो। पहचान लियो भगवान। ए भगवान, इतो दुख क्यों दियो मने? हाँ सा। गोविंद लड़का गोद खिलावे, यो। धिन रे धिना थे धीरज रखियोई। गोविंद लड़का गोद खिलावे। आ धिन धिना थे भजन करियोई, करणी रे काज गोविंद घर आया। मरियोड़ा रे सरजीत कियोई, धिन दास मती करो कल्पना, जुग डांडी रे संसार गियोई। बोल भगत वत्सल भगवान की जय हो। तो कहे, हाँ। गोविंद लड़का गोद खेलावे, धिन धिना थे धीरज रखियो। रखियो। करणी काज गोविंद घर आया, तो यूं मरियोड़ा सरजीत करिया सा। तो और कहे, हाँ। ब्राह्मण कुल में भगत कहवायो। जियो। धिन धिना थे भजन करियोई। अरे धिन धिना थे भजन करियोई। आ मरियोड़ा रे सरजीत कियोई, है विश्वास भरोसो भारी, अलख उणायत पूरेला, पतरा की पहलाद बचायो। आ करणी, आ करणी काज गोविंद घर आया, मरियोड़ा रे सरजीत कियोई, है विश्वास भरोसो भारी, अलख उणायत पूरे जी, है विश्वास। बोल भगत वत्सल भगवान की जय हो। आ तो कहे, जिण टाइम भगवान उण लड़के ने ले गया बाजार में। हाँ सा। और जीवतो कर दियो, भाई हमें अठूं जाई, पर पण देनदास उठे जाने पकड़ लिया महाराज ने। हाँ, और ज्ञान हूँ देख गया कि वाकई में ये तो भगवान ही है। तीन त्रिलोकीनाथ। ए भगवान, इतो दुख मने दियो, इतो किने दूजे ने मत दईजे। हाँ, हारखा कळपाओ थे। हाँ, अगर सुबह ही तू जीवतो कर देतो, वाह। तो इतनी माथा फोड़ी क्यों वेती? पाछो जागण हारू है तो। हाँ, पण खैर कोई बात नहीं, पण हमें मैं थने जावण नहीं दूं। हाँ। हेंठो पकड़ने ऊबगो। वाह, खीचड़ो घणो बढ़िया है। उण टाइम के है कि ब्राह्मण कुल में भगत कहवायो, धिन धिना थे भजन करियो। करियो सा। करणी रे काज गोविंद घर आया तो मरियोड़ा सरजीत कियो। करियो सा। ए भाई, मरियोड़ा तो जीवता कोई बिरला रे ज वे। होवे सा। और इतनी दृढ़ता राखे जण जीवतो वे, ई हर कोई रे जीवता थोड़ा ही वे। वाह सा वाह, देखो गांव वाला आवे हमें। तो भगवान है सो कह्यो, भाई अब मने जावण दे। हाँ। और अब तू थारे जा। अरे। और थारे कईं है कि वा लारे जकी धर्मपत्नी है थारी। हाँ। बा लारे कईं है बिलम करती वेला। वाह सा वाह।